जय जोहार संगवारी हो, गुड मॉर्निंग, सुप्रभात। ए हरे पीहू, आप मन ला योगिता विकी सीजी व्लॉग में स्वागत हे। ये हमर पहला व्लॉग हरे संगवारी हो, सेकंड वीडियो, पहला वीडियो त ज़्यादा नहीं चलिस। अब ये योगिता साहू, योगिता साहू चैनल हरे। त आज हमन कुछ बात करबो, थोड़ा मोड़ा अच्छा से चर्चा करबो, डिटेल बताबो, अच्छा से परिचय देबो हमर मन के, है ना। ये पीहू हरे मोर बेटी, मोर एकर रहूं करके देखो, बड़ परोस हुए है। ए रे, कुछ कहिबे पीहू? ए रे, कुछ बोल तो, हेलो बोल दे, हेलो बोल तो, बोले। ये देख रहे हरे वीडियो, ये योगिता साहू बड़ शर्माथे संगवारी हो, अउ वीडियो बना के शौक मरथे, लेकिन शर्माथे। का हे, बड़े बड़े ये छत्तीसगढ़ी यूट्यूबर आजकल सब ट्रेंडिंग में चलत न, तेकर मन के देख के वीडियो बनाहूँ कथे, बड़ लजाथे। लेकिन त शुरुआत करे हन संगवारी हो, त हमू मन ला सपोर्ट करू। बोलना ते हैं, तोरे वीडियो हरे। जय जोहार संगवारी हो। हमू मन ला सपोर्ट करू। हमू मन ला सपोर्ट करू। अब हमर बोलना, अउ डेली वीडियो डालबो। अउ हमन हा डेली वीडियो डालबो। अच्छा, अच्छा। अच्छा, अच्छा। घर परिवार से। परिवार से जुड़े हुए। जुड़े हुए, सब्सक्राइब। आसपास के एरिया ला देखाबो। आसपास के एरिया ला दिखाबो। हमर गांव के माहौल ला। गांव के माहौल ला। सब ला देखाबो संगवारी हो। सब ला देखाबो संगवारी हो। ये दे इसने हाँसथे ये ह। का हे, अभी नया हे, त हमू मन ला सपोर्ट करू, मया दुलार बनाए रखू, अउ चैनल ला सब्सक्राइब करत जाहू, ताकि हमू मन आगे बढ़ सकन। ये अभी सुबह सुबह उठे हन, त बिस्तर मन ला घिरी करत हे हा। एकर बाद ये खाना बनाही। चल, अपन परिचय दे अब। मोर नाम योगिता साहू हे। अउ बताना तो, तोर फैमिली में कौन कौन हे? मोर छोटे से फैमिली हे। मोर दो झन बच्चा हे। का का नाम हे तोर लइका के? पूरा, पल्लवी। अउ? सास ससुर, जेठ जेठानी, बेटा बेटी सब भिलाई में रथे। एकर सास ससुर अउ एकर जेठ अउ जेठानी अउ ओकर दू झन लइका हे, तेमन भिलाई में रथे। ऐसे बोलना है। मोर सास ससुर, जेठ जेठानी, ओकर दू झन लइका हे, तेमन सब भिलाई में रथे। अउ हमन ह? हमन अपन फैमिली चार झन रथन। गाँव में। गाँव में। अउ दो झन लइका ल संभालथे संगवारी हो, इही ह काम बुता म बहुत व्यस्त रथे, दिन भर फ्री नहीं हो पाए, सुबह से शाम तक, रात तक। रात तक बिजी रथे। छोटे छोटे लइका, ये देखो, ये हरे पीहू, मोबाइल चलाथे, एकर ममा ह मोबाइल लेके दे हे मंडई ले। ए पीहू, ए दे, बोल तो, बोल तो पीहू, जय जोहार बोल तो, बोल जय जोहार, बोल तो। ए मोबाइल खेलथे, नहीं बोले, नहीं चट्टर चट्टर गोठियाथे इहू ह। ये पूरा, ये अपन खेले में मगन हे बेचारा, अभी 1 साल 10 महीना कोने, 9 महीना 10 दिन के हो हे। ये ह अपन, अउ रे, खड़े हो जाथे, हल्का फुल्का रेंगथे। ए दे दोनों कोई खेलत हे। बोल जय जोहार, बोल पीहू। संगवारी हो, आप मन कैसे हो? ठंड बहुत हे, सब झन स्वेटर पहिने के घूमे करो। महू स्वेटर पहिनो कि बता। ए दे, खेलत हे। रेंग डरथे। अइसने खेलथे मन ह दोनों भाई। ए ह मार देथे बड़े ह छोटे ला। नहीं मारे ना? हाँ। नहीं, खेलन दे, खेलन दे बेटी, खेलन दे, खेलन दे। नहीं, भाई ले खेलन दे। बोल ना, खेलो। हेलो बोल दे। ये किचन हरे, किचन में जो पानी वानी भरही, किचन में नल लगे हे, है ना, खाना पीना बनाए के तैयारी चलत संगवारी हो। त इसने ही वीडियो डालबो हमन हा, छोटे छोटे, ज्यादा बड़े नहीं डालन। अउ हमू मन ला सपोर्ट करहू, है ना, ताकि हमू मन आगे बढ़ सकन। ये बड़े बड़े क्रिएटर ला देख के वीडियो बनाबो कि कथे, बड़ दिन के कथे, लेकिन शर्माथे बहुत। ऐसे हे, छत्तीसगढ़ी यूट्यूबरे मन ला देख के बनाबो कथे। ये अभी पानी, गरम पानी चढ़ा दे संगवारी हो। त आज के लिए बस अतने संगवारी हो। मोर थोड़ा से तबीयत खराब हे, सर्दी पकड़ ले, गला बैठ गे, ठंड बहुत हे, है ना। त ठंड में अपन सब गरम पानी बहुत हे, अउ हवा बहुत देथे, लोग लइका के भी ध्यान रखो, स्वेटर वेटर पहन के रखो। आज के लिए बस अतना ही। ए दे, पूरा आगे। त आज के लिए बस अतना ही। थोड़ा आवाज खाना बनाए बर आ गे हे किचन में। ये खाना बनाए बर आ गे। ये हमार छोटे से घर हरे, अउ छोटे से फैमिली हे, तो सपोर्ट करहू संगवारी हो। ये देखो, है ना, बोल ना तहूँ। हाँ, तोरे वीडियो हरे। बोल। ए दे चाय धर डरिस। त बोल ना, बाय बाय बोलबे, चल। बाय। वाह। अब मिलथन अगले वीडियो। अगले वीडियो में, bye bye. Like, subscribe channel. Like, subscribe करत रहू। बाय। चलो ठीक हे, मिलथन संगवारी हो नेक्स्ट ब्लॉग में, कुछ अच्छा से बनाबो, जितना अच्छा हो सके।